देह बैंकर पाड़ा खानी हाँ सजन पाड़ा कहब तो खिसिया जी इनकरा के जानवर कही हो पाड़ा लेखन लागे लो बड़ा ध्यान बा पाड़ा पर तो पाड़ा मर्द हो घोड़ा मर्द हो आदरणीय श्रोता समाज हम व्यास की सुन छला यादो ग्राम पोस्ट हकाम जिला सिवान बिहार हम जितना भी प्रसंग गाइले रुआ लोग हमरे को आशीर्वाद दिले हमर मनोबल बढ़ेला यही से हम भरसक चाहिए कि हमेशा रुआ लोग कथे प्रसंग गा के हम सुनाई लेकिन भगिया के भागे धर्मेंद्र बाबू जहिया हमर दुगोलवा के कार्यक्रम शुरू होके के होला तो ले काज ने कहवा से धड़ ढिमला थई कृष्णा जादू चलावेला आई फूले ले जानते नहीं कई पर देह बैंकर पाड़ा खानी हाँ सजन पाड़ा कहब तो खिसिया जी इनकरा के जानवर कही हो हाँ कहले कि हम माजा का शेर हैं हाँ शेर हूं देखो तो कृष्णा भाई देह से दुगोला ना होला काला से होला आ गाला से होला नु हाँ जी तो देखो कृष्णा यादव जी कहानी तो ढेर हमरा से तू गोले बड़ो तब का आ गोइबो लेकिन आज के बाद जीवन भर है स्टूडियो में गावे खातिर कोहियो ना होइबो आज एकदम चैलेंज तू गोला होई या तो आज के बाद से हम ही न गाए ना तो आज के बाद तू ही न गोइबो ध्यान दो ना तो यह ना रही कौची न रही स्टेज ताज प्रसंग रसम को हम सुनावत नहीं जवना बेरा भगवान कन्हैया के जन्म भइल शेर के भाव बा कैसे कृष्ण जी के जब जन्म भइल मथुरा के सहरिया में बाजा बाजन बाजत रहे गोखुला नगरिया में धूमधाम से होत रहे मंगल गीत गारी हर वही समैया में अरे कौन सा भेजो हर पुतना बे बिचारी भगवान कृष्ण जी के जन्म भइल बा मथुरा में आ गइल बानी गोखुला में आ इने सोहर मंगल होता गोखुला में बधाई बजता एगो तनी से स्वर के भाव बा तो कहनी आगे ले चलता नहीं कैसे भादो के महीनावा सोहावन लागे औरी मन भावन लागे लाला ए लालना आधी राती कृष्ण जी जनमनी महलिया होखे सोहर कृष्ण जी नमनी महलिया होखे सोहर
मनी तो खुशिया मनावे लोग है। भगवान कन्हैया के जन्म के खुशी में लोग सोहर मंगल गावत रहे। यही गीतिया के धर्मेंद्र बाबू हमने के घर के माता बहन लोग रोआ लोग कैसे गाई ले। चम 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 के बिजुरी या तो गर जे बदरिया तो गर जे बदरिया नुहे ए ला ला ला। चम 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 के बिजुरिया तो गर जे बदरिया तो गर जे बदरिया नुहे ए ला ला ला। झम बर सेला पनी या तो खुशी या मनावे लोगवा है। बाबा बाबा हे लाला ना झम झम बर सेला पनी या तो खुशी या मनावे लोगवा है। ये खुशी मनावल जात रहे। इन्हें कंस के पता चल रहे काहे कि आकाशवाणी भई रहे कि ये कंस हमरा के तू का मरबो तहरा के मारे वाला कहीं और जन्म ले चुकल बा। इहे कंस का कहले कि पुतना के बुलवले आ कहले कि हे पुतना तू चल जा जौना दिने हमरा जेल में जन्म भइल बा ओह दिन के जितना लड़का भइल होखसन वो सब लड़कन के तहरा मुआ देवे के बा। तो सबसे पहले पुतना जानतनी कहाँ पहुंचतिया इहे नंद बाबा के दरबार में गीत के भाव लागल बा। कैसे गीत के भाव लागल बा कहत रे तनी बढ़वा धर्मेंद्र बाबू कि सुनबू तो सुनबू ये पुतना हमारो बा शानावा भाई का कहने हमरा कियो कौन गीत कौना बेरा किंगन गावे के चाहिए अगर के उस बात करे के बाद खिसिया के बात करे के बाद कौन गीत गावे के चाहिए दुख में बात करे के बाद कौन गीत गावे के चाहिए आ खुशी में बात कहे के बाद कौन गीत गावे के चाहिए। कहत रे कि हे पुतना तारा रहते हमर दुश्मन जन्म ले लेबा सुनबू तो सुनबू ये पुतना हमारो हो बा शानावा क्या बात है गोखुला में जनमली होले हमारो दूसरा नानावा
जाई कर मर तू ये पुताना जाई कर मर तू ये पुताना बालक के हो जाना जाई कर मर तू ये पुताना उनु कर हो जाना बाबा कृष्ण भाई अब ये कृष्ण भाई आगे तो यार होता हर बारी आवेला बाटे अब ये पुतना जान तनी का करतरी अपना दोनों अस्तन में जहर भरतरी देखो कहानी के गाँव जला कृष्ण भाई आ जहर भर के कैसे जातरी गीत के भाव बा कि भरली अस्तन में जहर आवली नंद बाबा के घर उ तुम्हारे खातिर कृष्ण लला नवा के तुम्हारे खातिर कृष्ण लला नवा के लगवा मनावत रहे खुशी अब पुतना के मन भइल दुखी के लगवा मनावत रहे आज जान जाई सारा जहानवा के आज जान जाई सारा जहानवा के उहे पुतना का कोली की अपना अस्तन में जहर भर के आनंद बाबा के घर के गनिया आवतरी ए जी हम कथा छोड़तनी आ छोड़ के कहीं जात नहीं कि प्रमोद बाबू ओए जी बैठतनी आ तनिए से गबड़ही हैं तो फेरा कहीं करे को हम हटा दे नहीं भैया बड़ी सुंदर है कथा कृष्ण झैला यादव जी गौनिहा अद्दुगुलो के बात बोलता नहीं हो छैला जी कहत रे कि कृष्णा भाई तू मोट बड़ो पाड़ा लेखन लागेलो बड़ा ध्यान बा पाड़ा पर तो पाड़ा मरद हो घोड़ा मरद हो देखलो न लोग लगे घोड़ा खानी बनल बा ई पाड़ा खानी बनल बा तो मान ली हम पाड़ा हई थोड़ी देर खाती तू पाड़ी बन जा तो ध्यान दो हिंदू गलत तू खोई तरह गावे के इहो शब्द नहीं खनीमन बात बा पाड़ा कलह तो पाड़ी कोनी हो अब ध्यान दी कथा पर बड़ी सुंदर कथा हमरा छैला जी सुनवनी हो भगवान कृष्ण के जन्म पुतना के बोधे शुरू के ले बानी नंद बाबा की हैं बबुआ कृष्ण के छठियार मनावल जाता आनंद बाबा की हैं खुशी मनावल जाता सबसे पहले एगो भाव लगाता सोहर के 2 लाइन कैसे सुनो कृष्ण भगवान का सोहर केंगा होला छपरहिया सोहर बबुआ खड़ा करो सुनो छैला जी ए लाला ना कौन माँ से कृष्ण के जन्मिया मोहलिया होला सोहर
छैला जी ध्यान दो सावन मास गंगा बोढ़ी ओइली सेवारावा दोही के घाटे लागल सेवारावा दोही के घाटे लागल हे जी हो जा नमनी महलिया होला सोहर ए लाला ना भादो मास बबुआ के हो जा नमिया महलिया होला सोहर सोहर तो बड़ी लामा बा समय का भाव बा ऐसे अंत में कहे के बा ई सोहर कहाँ होता नंद बाबा की है छठियार मनावल जाता जौन भई रहे जेल में आ सोहर होता गोकुला में नंद बाबा की है बड़ी प्रेम से माई बहन गावेला पूर्व देश पुरावा पाटन सोना वाक झा जन सोना वाक झा जन हे लाला भैया हमरो ना कोइले ए लाला ना तोहेली नैहारा बाक बाट तो भैया हमरो ना नंद बाबा की है सोहर झूमर होता खुशी मनावल जाता एने नंद बाबा घरे नहीं की कौन की है कर देवे खातिर गइल बानी आ कर देके जब लौट रहनी तो गर्ग मुनि से भेंट भई रहे छैला जी किताब पढ़ो तब दुगला गई हो आ गर्ग मुनि से मिल के
आ तब ये वास्तव जी से मिलतानी वास्तव जी साधु बाबा साधु वही वास्तव जी महात्मा है वास्तव जी से समाचार भई आ कहने के हे नंद बाबा बुझाता किरवा के कुछ घटना घटे वाला बा अब सकून दिखाई देता रुआ चुपके से मिले आइल बनी कंस के डरे आ चुपके से रुआ जल्दी अपना नगर में जाई लिखल बा कि बैलगाड़ी लेके आ नंद बाबा कर देवे खातिर गई रहले आ बैलगाड़ी तेजी में हाके लेके आवत रे उन्हें रास्ता में लेने देखी घरे का घटना घटता उहे पुतना जोहर भर के कंस के भेजला पर आ नंद बाबा की है आंगन में पालना मलाना झूलत रे कैसे ढुकत ये बुआ भाव लागता विजय भार का भाव बाबा बुआ गईली पुतना नंद घरवा आंगन में गईली समाई राइसी भेष बनवले बाड़ी केहू से नाही चिन्हाई सिंगार पटार कोइले बाड़ी अरे अपन रूपवा सजाई मंगल गीत हो खतबा नंद घरवा बाजो ता खुशी के बधाई वही में छमकत छैलो छमकत घुस गईली आया के पालना से लालना के गोद में उठा ले आ जौना औसन में जोहर भरले रहली उ कन्हैया के मुंह में धरा देहली कन्हैया पिए लगले सुभाव बा एगो लड़का के कि कोनो लड़का धर्मेंद्र बाबू एगो औसन पिएला एगो हाथ से दाबेला बस कन्हैया कोइले के औसनवा पिए लगले एगो हाथ से दाबे लगले पियो तारे दूधवाए रामा पिए लगले खूनावा यारे पिए लगले खूनावा हो सुनी श्रोता आगे के बयान पियो तारे दूधवाए रामा पिए लगले खूनावा यारे पिए लगले खूनावा हो सुनी श्रोता आगे के बयान राम कि रामा हो सुनी श्रोता आगे के बयान राम सब ब्याहती एगो पिया तारे एगो दाबो तारे एगो आशा थानावा पिए ले एगो हाथ दाबो तो बारे एगो हाथ दाबो तो बारे उड़ी गईली लेके आशा मान अनुरा किया हो किया हो रामा हो लेके उड़ी गईली आशा जब बारे रात बज जाला अब परहा नाच वाला लोग आवेला नगारा बजावेला लोग उ लोग आवेला कैसे अरे उड़त उड़त हो अरे कोइलिया मानवाए राम अरे कोइलिया मानवाए गावो तारे कृष्णा हो यादो हो तो हो गाना यार साभा बीच गाना हो सुनी श्रोता आगे के बयान मेरा किया
लेके उड़ गईली। छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे लाला छोड़ दे चिल्लाए लगली। दूधवा पीते पीते खूनवा खींच लहले। आ खून जब खींच लहले एने आकाश में खून खींचता रे एने पालना में लालना नहीं खौन। अब जो सुदा मैया झझर वो तारी कह तारी कैसे बबुआ बेरा में वो झरा झरा आरे रवली जसोदा माई नयन झर झर बरसे लागले राम थर थर कापता बदानवा। देखो छैला जी थर थर कापता बदानवा नयन झर झर बरसे लागले समय कम में ऐसे बबुआ चेलावा पर दिहले ध्यानवा। किशुन बाबू तनी दूध पियो ना तो कोनो डॉक्टर से इलाज करवा लो। कृष्ण यादव गावतार गानावा तो नयन भरिया आवेला हो यादव जी गावतार गानावा नयन भरिया आवेला। ललना ललना कह के रोवत रही यशोदा मैया सभे रोवता औने खून खींच लहले दूध पी लहले आ कुछ दूर पर जाके प्राणवा निकल गई पुतना के गिर गईली आ छती पर कृष्ण भगवान खेलत तारे। लोग जाके देखल तो उठा के कन्हैया के ले आई आ 6 कोस में पहाड़ चकनाचूर हो गई रहे जहां पुतना गिर रहे। पहाड़ के गुफा खानी नाक रहे। आनंद बाबा जब चोइले बैल गाड़ी लेके देखले कहले कि हां हई पुतना हई राक्षसी गिरल बिया। तो भगवान कृष्ण ओ राक्षसिन के दूध पियले रहले तो महतारी के गति देहले। दुर्गंध रहे तो निकल गई आ सुगंध भर गई। आ उहे नंद बाबा हाथ पैर तुरवा के दाह संस्कार पुतना के करौले अपने नगर में। कृष्ण भगवान की कृपा से मातारी के गति पुतना के मिलल मुख्य भैली पुतना। कहानी हमारे यही रहता पुतना बोध भई आ
आगे वाला कैसेट में छैला जी ऊ तरह के रे लेब कि तहार बिल पूरा बिहार में ना होई।